गे माही गे। बाप रे आए गे। आय? तोरा जल के पाके नहीं छो गे। ए नैन बिना हाँ। पंथ भारी पोती। आय। अब त वृद्धा भेष धैलियो। हाँ। जिन नहीं बोलियो वो नहीं ठेस लागो। तोरा कहने रहियो एते मेकअप नहीं करैले त मेकअप के लिए त दूल्हा छोड़ देलकौ ना। गे दादी। एक तरे तर हम नहीं बाजे रही। आय गे। आय। तो असनी चुमैल है। हाँ गे। आय गे। ए गे। आय। एने सुनी। बोल। तोहे जे अखन जे न उछल कूद करे रे। हाँ। तो अखन जब या न करे छी। हाँ। जवानी में केना करे भी? आय गे my. ए तोरा एनरियन जवान। हाँ। रोज ढोरी में बतासा फोड़े रही। चोट नहीं लागे रहोगे। 12 लीटर दूध रोज पिए रहियो। पेट झाड़ नहीं हुए रहो। हेतेक टैबलेट रोज खा रही। मन नहीं वकलावे रहो। तोरे योगी तो। आय। आय ए गे। आय। सबको चुमाए लिए तो नहीं चुमेबी। आय my. सब न चुमैल को। हाँ गे। तहू गए। हाँ गे। हे गे तहू गए। हाँ गे। आय गे my. आ उ अजैया कनियन चुमैल को। हाँ गो ओकरो कनियन चुमाइ गेलो। आय गे my. Rohita कनियन। हाँ गो ओकरो कनियन चुमाइ गेलो। अभिनंदन ठेकेदार के कनियन। हाँ गे। श्याम के कनियन। हाँ गे। रामचंद्र के कनियन। हाँ गे ओकरो कनियन चुमाइ गेलो। लालटून के कनियन। हाँ गे। अमलेशवा कनियन। हाँ गे। आय गे my सब न चुमैल को गे। ए गे अनिलवा कनियन। हाँ गो ओकरो कनियन चुमाइ गेलो। अनिलवा कनियन के नाम जानै छी। कोन चीज छियै गे? निशा। आय। त सब न चुमाइयन लेलकौ गे। हाँ गे। त हम मीठा है गे। आय। ओकरा नौ तो देले रहियै गे। केकरा गे? ए मनोज कनियन के। हे गे ओकरो देखले रहियो आयल रहो गे। अइलो रहो। हाँ गे उ चुमाइ जाइत रहे रुकबो नहीं करलो। तब हम मीठान छियौ गे। हाँ गे चुमन तो। चुमबै छौ पोती पकड़ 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 पकड़। सोने के रोडाला पाने हरे हरे पाने। सोने के रोडाला पाने हरे हरे पाने। चुमबैल चला दिए दादी अमारे। चुमबैल चला दिए दादी अमारे। जितने चुमायब दादी उतने असीसे। जितने चुमायब दादी उतने असीसे। जीविया दुल्हा दुल्हन लाखों बरसे। जीविया दुल्हा दुल्हन लाख। हे गे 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 गे। हे गे। बैगन नहीं दिखाई दी थोड़े अंधार है का? अरे हे गे। ए गे। इने हम सुन। हम चुमबै रहियो। हाँ। हमरा में घुरघुरा घुसी गेलो। आय। घुरघुरा घुसी गेलो। हाँ। आ मिस कॉल मारो लाली पॉप लागेली। आय। तब हे गे। आय। तोरा इज्जत धर्म ऐसा मट्टी पानी मिली गेलो। कन्ना के? मट्टी मिललो। कन्ना खोजे तनटा। खोजी ने। खोजो हे हे। हे गे। आय। इने सुनी ने। आय। तोर जी प्लेटफार्म जे रहो। हाँ हाँ। ई देखै छी कते बरतिया छ। हाँ। ई सब बरतिया देख लेलको गे। ई धधौना सब। हाँ गे। इने सुनी ने। ई तो पोता छियै सबटा गे। हे गे। आय। बरतिया देखो देखो। हाँ। दादो देख लेलको गे। हमर साय। हाँ गे। हमर पति। हाँ गे। कन्ना छै गे? एब छौ गे। गमछा लग मक्खी ए भरल। आ देखी टकला गे। देखी केना दांत बिचकाबै छै। तोरा इएह करब बुझियो है। आय तो हमर साइन छियो। तो तरे तर हमरा कहतियो। देखी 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 थोड़ा ए लेर गिरलहुँ लेर गिरलहुँ। पोछिन ला लेर गिरलहुँ। ओना समझाबै छियै गे पोती। कोन चीज गे? कहला हे हमर साइन। साइन। हे हमर गोसाई। गोसाई। हे हमर पति। हे हमर पति। ए हमरा छिकल तोरा सती। हम छिकल तोर सती। तोय घर जोगियो। तोय घर जोगियो। ए हमर ठुम उठैया। आय। बिन्नी पूछबे धधना। कौन चीज गे? हमरा लगा जैतौ ना। हाँ। धिपले देबो सटले रहतो। कौन चीज गे? मकई के रोटी। हाँ। गेनहारी के साग। आय। खैया धधना गोबर गोबर। ए गे। आय। इना सुने ने। बोली ना। आप सिनूर दान चल करे वे सब दादी पति मिली। या या। चल। अब अगले पोतो। करियो सिंदूर दाना दुल्हा जी सिंदूर दाना के बेरिया करियो सिंदूर दाना दुल्हा जी सिंदूर दाने के बेरिया ए करियो सिंदूर दाना दुल्हा जी सिंदूर दाना के बेरिया करियो सिंदूर दाना दुल्हा जी सिंदूर दाना के बेरिया करियो सिंदूर दाना दुल्हा जी सिंदूर दाना के बेरिया करियो सिंदूर दाना दुल्हा जी सिंदूर दाने के बेरिया कहवा से अइलो ए राम धनुष धारिया कहवा से अइलो से राम धनुष ए कहवा से सिया दुल्हनिया रे सिंदूर दाने के बेरिया ए कहवा से सिया दुल्हनिया रे सिंदूर दाना के बेरिया करियो सिंदूर दाना दुल्हा जी सिंदूर दाना के बेरिया करियो सिंदूर दाना दुल्हा जी सिंदूर दाना के बेरिया करियो सिंदूर दाना दुल्हा जी सिंदूर दाना के बेरिया करियो सिंदूर दाना दुल्हा जी सिंदूर दाना बियाह भए गेलौ की गे? हाँ गे। एगे बर वधू के आशीर्वाद दे दियो। देन दे पत जमाई के। ए यो पत जमाई। प्रणाम दादी जी। खुश रहू आबाद रहू जुग जुग जियो जूता सियो। हैं ये कौन सा आशीर्वाद? आय मैं जुग जुग जियो। और नहीं और नहीं है। यहाँ कर नियम जानै छियै दुल्हा? बिल्कुल नहीं। बियाह भेला के बाद अच्छा दुल्हा उठ के दुल्हन का प्रणाम करे छै। क्या तब ये नियम है? ए देखियो हमर साईं गमछा वाला। हाँ यहाँ के दादिया ससुर। अच्छा ओ धधौना रोज हमरा गोर लागे छै। ए यावन भोरे भोरे बोहनी केनला देखो केना मिस कॉल मारे छै। देखा देखा धधौने पूछ पूछ मोहन तोरा भैंसिया बथानी पर। हाँ अभी अभी बेइज्जती हो रहा है। घर में जाके पूछना दादी जी के पोती अब जइयो। हे गे। आय पति जे तो ससुरार गे। अच्छा तब हमू केना रहबोगे? हे गे मिली जुली लेन के चल जेते गे। पोतिया अगे केना रहबो? बाप बुढ़िया हे गे हम तोरो जीवे गे। तब दीदी जी तो गए। अगे तो ही जइबै। हे गे धधौना उ दिया और छियो गे। ई त ठेकेदारबा छियै गे। दिया और छियो। कन्या छौ गे? कन्या छौ पीछा गे। आय ए तो ही ई पपुआ धधौना छै। दादी गे गे दादी आ पोतिया ए गे ललटुनवा मचौनी पे के सुतौगे? आ पोतिया